तस्य श्रीशुक्रकवचस्तोत्रमन्त्रस्य भारद्वाज ऋषि अनुष्टुप् छन्दः। श्रीशुक्रो देवता शुक्रप्रीत्यर्थे जपे विनियोगा। मृणालकुन्देन्दुपयोजसुप्रभम् पीताम्बरं प्रसृतमक्षमालिनम् समस्तशास्त्रार्थविधिं महान्तम् ध्येत्कविं वाञ्छितमर्थसिद्धये। शिरो मे भार्गवः पातु भालं पातु ग्रहाधिपः। नेत्रे दैत्यगुरु पातु श्रोत्रे मे चन्दनहृतिः। पातु मे नासिकां काव्यो वदनं दैत्यवन्दितः। वचनं चोषणाः पातु कण्ठं श्रीकण्ठभक्तिमान्। भुजौ तेजो निधिः पातु कुक्षिं पातु मनोव्रजः। मनाभिं भृगुसुतः पातु मध्यं पातु महीप्रियः। कटिं मे पातु विश्वात्मा ऊरो मे सुरपूजितः। जानुं जाड्यहर पातु जङ्घे ज्ञानवतां वरः। गुल्फो गुणनिधिः पातु पातु पादौ वराम्बरः। सर्वाण्यङ्गानि मे पातु स्वर्णमाला परिष्कृतः। यैदं कवचं दिव्यं पठति श्रद्धान्वितः न तस्य जायते पीडा भार्गवस्य प्रसादतः।